विधानसभा सलामतगढ़ के कर्मठ सीएम जुझारू प्रत्याशी धर्मेंद्र जी को भारी मतों से विजयी बनाइए और अपने गांव का विकास करवाइए। आई चुनावा बहुत आवेला हर दिहा धर्मेंद्र जी के साथ हो, केहू के बतिया में जानी तू आई है, यह बटे बढ़िया चांस हो। आई चुनावा बहुत आवेला हर दिहा धर्मेंद्र जी के साथ हो, केहू के बतिया में जानी तू यह बटे बढ़िया चांस हो। सबके भूला के दिल में बसा के करिया धर्मेंद्र भैया मतदान किया, बाकी वोटा बाहू देख के बनावे के बाटे प्रधान किया, बाकी वोटा बाहू देख के बनावे के बाटे प्रधान किया, बाकी वोटा बाहू देख के। जिंदाबाद जिंदाबाद धर्मेंद्र भैया जिंदाबाद, जीतेंगे भाई जीतेंगे, धर्मेंद्र भैया जीतेंगे। ये सलामतगढ़ के भाई धर्मेंद्र भैया के जीताई, जामन रुकल बा कमावा सब पूरा हो जाई। अमरा हवा के भाई धर्मेंद्र के जीताई, जामन रुकल बा कमावा सब पूरा हो जाई। वादा न करी है विकास बाबे धर्मेंद्र भैया के ऐलान किया, बाकी वोटा बाहू देख के बनावे के है बाटे प्रधान किया, बाकी वोटा बाहू देख के बनावे के बाटे प्रधान किया, बाकी वोटा बाहू देख के। जिंदाबाद जिंदाबाद धर्मेंद्र भैया जिंदाबाद, जीतेंगे भाई जीतेंगे, धर्मेंद्र भैया जीतेंगे। के फुसिलाई दिहाउन के बताई, धर्मेंद्र भैया के हम विजयी बनाई। केहुआ के फुसिलाई दिहाउन के बताई, धर्मेंद्र भैया के हम विजयी बनाई। के विशेष बाबे जौआ लोगन से न मन किया, बाकी वोटा बाहू देख के बनावे के बाटे प्रधान किया, बाकी वोटा बाहू देख के बनावे के बाटे प्रधान किया, बाकी वोटा